देगा देगा देख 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 एक देख ओए गेली देगा टिके एली दे दे टिके देगा टिके ए माइकू दे दे माइकू दे दे माइकू एली ए कांदरी कांदरी दे टिके ननी दे ना ए बाबला ए गली देगा टिके गली देली देगा देगा टिके दबुनी दा देख देख আমার মা সারা খাই দিলে এই বাচ্চাড়ে ছড়বে যে মা পিঠে পুরা রঙ বলছি যে তো বলতে পুরা ইয়ে করে দাও তেরকম না গেলি মতে ধরি পারুনি দেখো কেয়ার কো ধরিব आई तो की गो तो चाकू से कर दे लेके ए बाबा इतना पार्टी